जगती राघवा। राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। आरती सब भक्त पुकारे। आकर सबके कारज सारे। सुर दुगर जल मोरा। पतित पावन। जय हो। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। पाड़कपन में ताड़का मारी। गौतम नारायण तारी। अरे भाई वाह। ऋषि मुनि के भय पुराने काम। पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। धनुष तोड़ सीता जिन ब्याही। आहा। सुर नर मुनि सब महिमा गाई। वाह, वाह। तब कौशलपुर आए राम। पतित बोल सेवालाल भगवान। रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। कैकेयी ने धूम मचाई। वन में जाकर कुटी बना। तब रावण मारियो राम। पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सीता सहित प्रभु निज पुर आए। मुनि वशिष्ठ तिलक लगाए। तुलसीदास गुण गाए राम। पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। पतित पावन सीताराम। पतित पावन सीताराम। ए पतित पावन सीताराम। पतित पावन सीताराम। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंते हृदय वृंदे भवम भवानी सहित नमामि। वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। जयाचे केले स्मरण होय सकळ त्याचे अधिकरण, ते वंदू श्री गुरु चरण ते नमस्कारून आता। आणि गणपतीन शॉर्टकटेम वंदन करू छु। क, क, क। 30 एक मिनिट वेळ छ काय को? हा। बस कशेन बडबडेन जास्त वेळ घालून मन काय जास्त काही आहे नाही। हा। आतेर महाराज 36 साल ओळखू छु महाराज, महाराज कत घेऊ? कोण काय आहे आणि केसी काय रे? हा, कोण जास्त काही केळो कोण? हानु काय? हा। वेळ बी कमी छ मग ते भले महाराज। वा, वा, वा। खरं? हा। हमार ज्ञानोबा प्रार्थना कीधो गणपतीन। काय क्यो? ओम नमो ज्याया वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंवेदात्मरूपा। हा। देवा तूचि गणेशो सकलार्थ मति प्रकाशो मने निवर्ती दास स्वावधारी जो जे पवित्र परमात्मा। वा। आजेरो कार्य हाय दुखेरो छ। हा। दुःख आपले समाजेर माई 13वी, 13वी नंतर कोई 14वी, 15वी कर रे छ। हाव रे, पण ये बापूरो मतो कूचू, हा। होता पूर्वीचा ठेवा तोया भावे सापडला। हे दशरथ बापूरो पूर्वीरो पुण्य हेणो, हा। कारण 21वी वईच। काय? काय? 21वी हानुच छ नी, 21वीच कतरी छ मने मालम छेई नक्की। काहीतरी छ। 21वी नी? हाव। आणि ओनूर सुपुत्र म्हणतो धन्य वाटे बिचारे। वा। वागेन कसेक छ न कसेक नाही। हाव। पण जो बाप आपणे कुटुंबेम रेच्या करताणी, हा। 6 लाख रुपया खर्च कीधो ग। दवाखाने मुरसा रोन संदेश, हा। समन। छ, छ, छ। 6 लाख रुपया लागे। काई? हा। अरे केन वाटच आपणो बाप जाणो, केन वाटच आपण याडी जाणो। जाणो। हाई आपणो एक लोक आपण असे छा, ये जगतेर माई, ये संसारे माई, हाई माया निधान छा आपण। हाव। माया रोग जसो लोह चुंबक लोखंडेन पकडच, हा। वसे प्रकार ते आपण एकमेकेरे मायार छत्र छायाम छा। आणि हाई दुःख म्हणजे दुःखीन परिवार छेनी। अव छोला कोनी, कोटी मनक्या लगावच, पण बचगो तो। हाव। आणि जीवन चलेगो। हाव। मनक्यार शंकाच आहे। माझी 20 वर्ष जगेर एकी जागे भाषा करको। काई? कर्माने बंधे हे मनुष्य लोके। वा। जे दन जन्मो पाचवी दन सट्यान ब्रह्म लेख लखे, हा। जते दन आयुष्य तो वत्ताळी माटी थांबवून चलेगो। खरोच। तम हमनेन वोज गती छ। हो। पण जातू जातू काम आछे करन जावा, हा। वेळ कमी छ, आसे काम करन जावा। आगे चलत गोली, पीछे होत है आवाज। हमारे हरिभक्त परायण राजू महाराज को, वा। सुंदर कार्यक्रम किदो आणि, हा। सुंदर वात को। काई? आपणे कन झोरिया छ, हाटे माय छा, हा। हाटे मायती काई तरी वस्तू सोबत ले जाणो। ले जाणो। नाही तो ठालो झोऱ्या लेन जायेर छेनी। छेनी। हाव। तो असे हरिभक्त परायण राजू महाराज वसेस ये जगेर माई प्रख्यात छ हमारे हरिभक्त परायण जगदीश महाराज, वा, वा। वसेस हरिभक्त परायण भगवान महाराज खिल्लारी, हो। आणि हनमेन कोणा कोणारा माई नाम पुछावळे, असे हमारे यूट्यूब चॅनल वाळे नाम काई छ? लाखा बंजारा। लाखा बंजारा टीव्ही। परळी छो काई? हा, गंगाखेड। तमने सुद्धा हमारो धन्यवाद। वा। आणि जेरे आंगणेम कार्यक्रम कररे छा, हा। दत्ता भगवान, वरून सुद्धा हमारो बार बार नतमस्तक। वा। आणि तमने सेन नाम कोनी ल्याळो, सेन के पुन्हा 2 मिनिट चल जाय। सारीन एकणा हमारो गरीबेरो दंडवत, बार बार नमस्कार। कार्यक्रम सुरुवात करू छु भाऊ। हा। जीवनेर माई आई चाये साथी आलिया ओळंगा सारंग धरू। नाहीतर संसारू। पछ, हा। हाय हमारो आपणे समाजे माईती जाय हो। हा। हमारे काई तांडीर नामे? दत्तवाडी, कैलासवासी दशरथ नामदेव चव्हाण। ये दत्तवाडी माईती जाताणी आज 21 दन वेगे दत्त मंदिरेर समोर दत्त भगवान साक्षी देताणी हमारे पूर्ण तांडेवाळेर वतीती, 16 बाई सगासेर वतीती, जत्रा महाराज भजन गारे छ, जत्रा लोक श्रवण कररे छ, हा। सारी वतीती पवित्र परमात्मान वंदना छ प्रभु। हा। येरे संसारेर माई जत्रा जीवन जगो, वो जीवने माईती नाकळत अतरिक वतरिक चूक वेगी विये। वेगी विये। येन बाजून सार। हा। अन आछे मार्गेन लगा। गणे लोक कबीरदास महाराज बी कच। काई? मनक्या चलेगो होटो आयनी। आयनी। एक शास्त्र हनू कच, मै गुचू। हा। मनक्या चलेगो तो होटो आवच। पण जलमेम कुणसे गे जको वलकाणी आयनी। आयनी करताणी। हा। भजनो राम। जय सिया करणे करियो जगे मा। जैसी करणी कर्यो जगे, वसे चुकायो दाम। हमारे दशरथजी चव्हाण कधीतरी पवित्र परमात्मार चिंतन किदे वे, सेवाभायान कधीतरी ध्यान किदे वे, वा, वा। दत्त भगवान दर्शन किदे वे, कारण आवडी पब्लिक गोळा होई आणि एक विश्वी होई। भजनु राम आहे तमारे काम। एक तलयात्रा नाम वाया जायनी, हानु शास्त्र सिद्धांत छ। तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामा केले जपता हरी। भजन राम। अजब ज्ञानी दाता मारो। अजब ज्ञानी दाता मारो, अजब ज्ञानी दाता मारो। ऊ तो खरो गरज ना आहे। करणी करियो जगेम, वसे चुकायो दाम। दाम। अजाब ख्याली दाता मारो। खरो करिये न्याव। हो, जतरी मजुरी कराचा, हा, वतरा पेमेंट शेतकरी दे शिवाय रेनी। रेनी। हा। अन मग तो करजो तो खेतेम काम थोडा करणो। हाव। पण निगुतीती करणो। आचो। वसो जीवन आहे जगेर छ, हा, तो निगुतीती जगणो। वा, करन चालू शेपर, हा, राजेश रामेश्वर चव्हाण, दत्तवाडी, म्हणजे बापूरो पोतो छ काई? पोतो छ नी? हा, पोतो छ। एनु सामुती 101 रुपया आवच, धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद, दत्त भगवंतर आशीर्वाद। चालू विषय सुरुवात करताणी। हा। जैसी करणी करियो जगे, वसे चुकाए दाम। दाम। जसे जसे कर्म करन जाया, हा, वसो वसो फळ प्राप्त वच। वा। आणि ये बापू ग्योच, तम हमनेन सेन जाणोच। पण विशेष म्हणजे काय? आपणेन माया धीन छ करन बाप छोडन चलेगो, बेटान दुख, बोडीन दुख, नाती पोतेन दुख, हा, धर्मपत्नीन दुख। मनख्यान वाटच 110 वर्ष जगो तरी आजी जगणो। जगणो। एक बेटा छ काई कोनी, कतरी बेटी? दी बेटी। भाऊ, हा, जे दन बाप चलेगो दन बेटीन आधो मायरो कट वेगो, भाई जर हियाती हुयो, भाईन भेनेन आछो प्रेम देवाळो हुयो। हा। वोन आठवेनी पण तरी पण बाप हाई बेटीन बापच छ। वा। दी टीक बोलू छु। बोल। तमार गिदे मायरो छ, तमारे, तमारे, हा, तमारे। बाई मनख्या। परले मतदाने मायरो छ। हा, तू का? हमारे छेनी। पण मार्मिक गीत छ। हा। दी टीक बोलू छु, पछे भजन पूरो करू छु, मार वेळेम बंद करावं छु, म ज्यादा आंग जाऊ नी। हा, हा। पण झगला खेचार नान छेनी भाऊ। हाव। तमार तांडे पेलो आयचो, जरा सांभाळन ले लीजो। तार झगला काय? भेन भेन विचार किदी। हा। दिस काई है? हाव। भेन भेन, हा, एकेन एक वात केरी छ न गिदेम केरी छ। काय केरी? बाई। हा। आशा। हा। हेट धरती ऊपर आसमान। हेट धरती ऊपर आसमान। हेट धरती ऊपर आसमान। हेट धरती ऊपर आसमान। कोण बोलली भेनराया पाडेना? कोण बोलली भेनराया पाडेना? कोण बोलली भेनराया पाडेना? कोण बोलली भेनराया पाडेना? भेन भेन वात करच। काय? बाई, हा। बाप चलेगो, आपलो काई वेगो, हेट धरती, ऊपर आसमान। वा, वा। कोण बोलली हे भेनड आपणेन। आपणेन। अतराच कोनी। आजी काय? हेट धरती, ऊपर आसमान। आहा। हेट धरती, ऊपर आसमान। हेट धरती, ऊपर आसमान। हेट धरती, ऊपर आसमान। बापेरी मुराडी जायेनी विरामान। वा, वा, वा। बापेरी मुराडी जायेनी हमारेना। बापेरी मुराडी जायेनी हमारेना। बापेरी मुराडी जायेनी विरामाना। मोढेती मीठे बोले छ हमारेना। आहा। मोढेती मीठे बोले छ हमारेना। मोढेती मीठे बोले छ हमारेना। मोढेती मीठे बोले छ हमारेना। हो, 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 हो। बापेरी मुरांडी चायनी वीरा हवेन। आहा। बापेर जे धन विये, हाव। बापेर जे दौलत विये, काय लागे? बापेर जे ढोर विये, हा। सोनो नाणो विये। हाव। चपटी भरी धूड चायनी, चपटी भरी धूड चायनी हनु। भेन कच। भेन, बाईन कच, बापेरो काही लागेनी, काही लागेनी। फक्त एक आणि एकच काम करीस वीरा, फक्त, फक्त आणि मुंडेती मिठो मिठो बोले। सुखे दुखे। अतराच कोनी। वो भेन भोजाईन सुद्धा एक कडवार माई कच। काय कच? हेट धरती ऊपर आसमान। हेट धरती ऊपर आसमान। याडीरी हवेली चायनी भाभी मन। याडीरी हवेली चायनी भाभी मन। भोजाई नणंद कछ। याडीरी हवेली चायनी भाभी हमेन। चायनी। फक्त आणि फक्त जेदन तार आंगणेम आया, फक्त मुंडेती आणि हमनेन मिठो बोलेस, येर भीतरी दुसरो काही चायनी। आणि ठिकाण नणद भोजाई प आसो प्रेम रेजाणो, येनच कच काम आछो। एक जागे पर जान जर केरवे, तो हमार जगदीश महाराज के, जीवन कतरा दन जगो। हो। 100 वरस कोनी, 200, 500 वरस बी जर जगो, तो कतरा वरस जगो, येन महत्व छेनी। छेनी। जीवनेम आतानी काम काई किदो? हा। येन महत्व छ। तो काम कसे करणू? कसे? आछे काम करन जाणो। हा। कारण ज्ञानोबाराया एक या ओळीर माई को, म्हणून संसारी जन्मीजे, यज्ञादि कर्म कीजे, आणि मग स्वर्ग सुख भोगीजे। मनोहरा। संसारे माई छी, मानवेर माई जन्मो छी, हो। काम आछे कर, आणि स्वर्गेर प्राप्ती आपल मत मळच। हा। कारण भजाणो राम। गुरु ईश्वरस, गुरु ईश्वरस गा बाबा केरो। घडी घडी भजाणो राम। गुरु जोरसिंग बाबा केरो, भजन भजते रिजो। हा। काई? एक जागे परसराम बाबार वाक्य छ। काई? रामराव बाबार पिताजी कोण? काई? परसराम बाबा। परसराम। वो एक ठिकेर माई के लागे। काई? जेरे हृदयमा सेवालालेरो वसो, वोन डर कसेरो? काहेरो? वोरी तो मर्या मार जवरे साथ। हा। वोन कसेर डरच छेई। छेनी। पण हाम देवेना सेवाभान आणि राजू महाराज ध्यान कराचा, पण कत वाकी सामूर वात केरो छु राजू महाराज। वेळे, वेळे। एवढं देखून। हाव। हो। मन तमारो डर छे, बाकी काई वो जगदीश महाराज ओळखू छे हमार सामूर छो। हाव। उन मालम जाई इंडो महाराज सभा सभातन लेला। वा, वा। भगवान महाराज तो 150 लोक ओळखस मग। हा। हाव। उन मालम जाई इंडो महाराज, मार नाम इंडो छे नी। इंडो। इंडो महाराज समाळन लेलच, पण डर तमारो लागच। हो। काई? हा। गुरु जोरसिंग बाबा केरो, भजन भजते रिजो। भजन सारी जगेन ढवळा नाकोच। हा। अन वो भजनेती मनक्या जीवन मुक्त वच करन भजन भजते रिजो। अरे, ई बापू चले गो, देखो नी। हाव। गमागे तरुण मोदी रे। गमागे तरुण मोदी हो। गमागे तरुण मोदी। गमागे तरुण मोदी। हा, हो। गमागे तरुण मोती। अब दकाई नी। हा, कधी? लाख प्रयत्न करो, इथं कावच काई। पण जसो आई बापू दकाई नी, खुडी काय को। हा गम पडी जा मोदी वाळना। बाबू, बाबू, बाजे। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय रामराव बापू।